हमरा खेसारी लाल यादव 5000 में घूम घूम गावेला कलाकार। हां एबरा 5 लाख में साटा होता। हां तो जीरो से हीरोइन भइल बड़े। हां आ उहे माई के कृपा जब हट जाला। हां केकरा पर जैसे हमरा हां माई के कृपा हट जाला तो हीरो आदमी जीरो हो जाला। जेकरा अंदर एटीट्यूड हो जाला ना जी। हाँ वो हीरो आदमी जीरो हो जाला। जैसे हमरा राधे श्याम रसिया आज हो गइले बसिया। खूब बढ़िया उहे गीत गौला वाला के समय केहू के ना छोड़ले बा बेकार कइले बा। तीसरी जी में उनकर चलती चले आ समय उनके बाउर हो गई ना जी। हां जी तो सोचे वाली बात बा। लड़का माई से कहता कि शारदे भवानी राखो अरे सभा बीच बानी कि दोनों हाथ जोड़ी करी पैया हो भैया अरे बुधिया नहीं न पानी दुखिया के दिन नाही पूरा पढ़नी पढ़ैया लड़का माई के जबान में गई। हां माई से कह हेलो का कहता हो एकरा का बंद कर देले बड़ा कम हो जाता सब। 3 नंबर बोलो हाय हम जानते नहीं खइले हाय उठावा हम तनी टोन दे के उठाता उठाई रहो मजा आई। तार बोलता हो 1 नंबर हेलो अब 1 नंबर 2 नंबर 3 नंबर के हेलो अब कोरस तो बढ़ा देते हम भैया लोग से आगरा आते लोग तो घाम उग जाइयो। लड़का माई से कहता हां कि मोरा सुमिरा अरे आके है परमोदपा हारे दया तारा साईदा कि हाथ जोड़ी पूजा तानी अरे पैयान हो नैया पार के लगाई। ये सब रस के गीत संगीत हो तू तो उठबू आ लगबू एकदम। हां कमर डोलावे। अरे इनको पे माईया के कृपा बा कमरिए के बेसी बा। आज के दुगोला केकरा से बा केकरा से एगो मरद हां एगो मेहरारू। आज के दुगोला एगो मरद हां एगो मेहरारू के हां ना जी। हां जी मनीषा भाई हां मनीषा राज भाई रात भर के कोई कलाकार को सम्मान से नाम लेना चाहिए। दुगोला है थोड़ा सा मजाक होला ना जी। लड़का माई से कहता कि मोरा सुमिरा भैया
हम गायक कलाकार प्रमोद सिंह राठौर हाँ ये जब ढेर लोग बा हाँ आई हमार गांव जवर हमार क्षेत्र हो ना जी हाँ तो हम एजे से गोड़ छू के गोड़ लगा तनी तनी सरु आप सब ताली बजा के लड़के को आशीर्वाद दी आप सबके ताली है आशीर्वाद मिलेला तो हमने को मन लग लगावे के तो एजे से गोड़ छू के गोड़ लगा तनी रोज सब ताली बजा के आशीर्वाद दी लड़के जय हो लड़का माई से कहता मोरा सुमिरानवा तेरा सनामा मोरा सुमिरानवा तेरा सनामा अरे आके है परमात्मा हार दाया दारा साईदा जो तू जगा भैया हो भैया मार के लगा जोड़ी पूजन तने पैया न हो नैया पार के लगाई दो ना जी हाँ जी भाई लाइटवा बुता मत दे वोल्टेज कम जोड़ल जाओ लड़का माई से कलो से इतने ना ए बेसी देखी नो ए दुनिया में दुर्गा माई माईए होई काली माई माईए होई पार्वती माई माईए होई सरस्वती माई माईए होई एगो अपन माई माईए होई सासू माई माईए होई अरे चुप रहू अम्मा जी है तारा माँ जी होई है ससुरारी रहेला का हां बुझाता रहे ससुरारी के झारंग हालांकि का कहले बनी तरका पे होई जे फरका हो गइल बा हां ससुरारिये में बस गइल बा लड़का माई से कल से तेरे ना अरे सुनी लेकिन माई का बड़ी हो जानी हो सुनी लेकिन माई का बड़ी हो सुनी लेकिन माई का तू बड़ी हो जानी हो इतने ना हाँ हारे हमारा पदाया करो तबे हम जानी हो सुनी लेगी माई का तू बड़ी हो जानी हो हमारा बताया करो तबे हम जानी हो लड़का माई से कहत बड़ी बड़ी पुरस्कार हमरा मुकेश मौसम जी हमार छोट भाई हाँ जी ए बेसी हमार चेला तो हवे ना लेकिन हमार छोट भाई आई बड़ भाई के दर्जा देवे भाई जहाँ कहीं भी रहस विदेश जाए ना बड़े हाँ अरे ये माता बाबा के भाई हमें खुशहाली फ्लाइट होके 2-4 लाख रुपया कमा के आओ व्यास जी के एल्बम गावे के बाबू में कुछ मदद करो ना जी लड़का माई से कहत ए लोग से कह दिया अपना मंडली में जाकर सुतो लोग अभी आके सुत के प्रोग्राम सुता देता लोग ये लो हमरा
गीत संगीत से मगनमय बा इसे सुनता बा ना जी सुनी ले कि माई का तू बड़ी हो सुनी ले कि माई का तू बड़ी हो सुनी ले कि माई का तू बड़ी हो दानी हो हमरा अरे पैक्स अध्यक्ष भरत पांडे जी के आप सब जरूर आशीर्वाद दें अरे ट्रेन छाप ना जी लड़का माई से कहते इतने हार हमारा बताया करो तब हम जाने बताया करो तब हम हई ना गवई